गुपित मोर्चा देवा तुका नमस्कार उंड्या रूपात तूच आसाया काळीस मोचे सगळेच तुका काजाता कित्याक नियाळ तुका सगळे सर्वता Sako Parkum Kusnozo Ekasudra Tucha Bhavali Mozo Vipuk Santa Bhaktin Satmanta Satache Bhuta Satasmar Marta Kursale Podhasve Ekasve Devpo Hangale Baitaites Tujhe Munshapa Pudhaudoni Sata Patil Musata मातेवस वाचेला ते 2 वळी 11 थंय भितर सरून ताणी बाळकाक ताचे आवय मरये सांगाता देखलो आनी सरपडोन ताका नमस्कार केलो. म्हज्या बाबा आनी भयणी ह्या घडये आमी नमान करया आमच्या जेजूक आमी नमान करया आमच्या सर्वंदाराक आमी नमान करया आमच्या जीवदादाराक आमी नमान करया. ताची वळख आमी धरया ह्या वेळार एम्बौसाच्या वाटेर चलोन फाटी वेतिल्या त्या शिसांक जेजूची वळख मेळोवंक ना. ताणें उतर बिबरून सांगतना ताका वळख मेळोवंक ना. पूण जेतना ताणें उंडो मोडलो त्या वेळा ताची वळख ताणें धरली आनी तांचे दोळे उक्ते जाले. आमचे दोळे उक्ते करून सुमयाक पळय ह्या वेळा जेजू ह्या घडये हांगासर कोडीन आनी रक्तान तो मनीस आनी ताचे देहपण हांगासर नीज जावन हाजीर आसा. ह्या घडये 2000 वर्सां आदीं जायतो लोक जेजूक पळोवंक आशेतलो. जायतो जमा उड्डा उड्डेन ताच्या लागीं धांवतालो. पयस पयस तावन मैलां पयस तावन ते जेजूक पळोवंक येताले. पूण जाल्यार जायत्यांक जेजूच्या लागीं वचोंक अवकाश नासलो. थोडे रुकार सोडून रावताले जाल्यार आनी थोडे तांच्या मोदें रिगोन जेजूक आपणोवंक आशेताले, कश्ट काडटाले. पूण ह्या घडये मोगाच्या बाबांनी भयणी तुका आनी म्हाका जेजूक लागीं धांवन पळोवंक, आमच्या हातार घेवंक, आमच्या जिबेर घेवंक, आमच्या काळजांत घेवंक फावो जाला. देखून देवाक आमी अर्घ दिवया ह्या घडये.
Hallelujah, Aradhana, Hallelujah, Aradhana, Hallelujah, Aradhana, Hallelujah, आम्ही सगळी संगाता मेळोन मागया. सासणाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अधिक मोगाच्या पुताची, आमच्या स्वामी आणि श्रवणदरा जेजू क्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या प्रिय जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारी फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कागद कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हारा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हारा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. सर्व सौदिता, सर्व सौदिता, सर्व सौदिता, सर्व सौदिता. पेद्रो आपल्या पहिल्या पत्रांत अध्यायी 5 वाक्य 7 यांचे म्हणटा, तुझे ओझे थाचेर घाल, तो तुझी जतन घेतलो. तुझे ओझे थाचेर घाल, तो तुझी जतन घेतलो. तुझे ओझे थाचेर घाल, तो तुझी जतन घेतलो. विविध रीतीचे ओझे घेऊन हांगासर आमी आयल्या हांव सोम्या मुखार. आमच्या कश्टांचे ओझे, निरासपणाचे ओझे, आमच्या पिडेचे ओझे, बेजारायचे ओझे, हे सगळे सोम्याच्या पायांतळा ह्या घडी आम्ही दवरया. सगळं स्वाता सोडवंदारा हांव समर्पिता. पेत्रूच्या उतराचेर आम्ही पातया, तुझे ओझे ताचेर घाल, तो तुझी जतन घेतलो. सोमी चर आमच्या कश्टांक परिहार दितलो, आमच्या सावलांक तो जापे दितलो, आमच्या पिडेक तो वखद आणि भलायकी दितलो, आमची पिडा तो गुण करतलो. आमच्या जिवितांत कितें ओझे आसा, कितें उणेपण आसा, ते सगळे ह्या घडी आमी सोम्याक समर्पण दिवया. सर्व सौदिता, सर्व सौदिता, सर्व सौदिता, सर्व सौदिता. आमच्या जिवितांत असचे कष्ट पळवणे, ताचे काळीज काणमळायन भरतले.
तो आमचेर दया दाखोवंक तयार आसा पळया तो कोडकार सवार वर्स जावन कश्ट नासलो ताच्या पिडेक वखद नातले तशेंच आमच्या जिवितांत ती कितेंय मारेकार पिडा आसूंक जावंक पुरो गुण जायनातली पिडा जावंक पुरो डाक्टरांनी बरवसो सांडलो जावंक पुरो डाक्टरांक आमची पिडा कितें म्हूण कळीत ना जावंक पुरो आमी बरवसो सांगचो नाका मोगाच्यानो जशे तो कोडकार जेजू सरशी आयलो आमी जेजू सरशी या खंडीत जावन ताचे खांडमळेची दिश्ट हांगासर आसच्या हर एका पिडेस ताचेर जेजू घालून आसा सर्व संदेता सर्व संदेता सर्व संदेता सर्व संदेता सगळं स्वाता सोडवणारा हांव समर्पिता Sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament